छोटू साउंड बहरी के यूट्यूब चैनल में अपने सबक स्वागत है। अही चैनल के लाल बटन दबा कर सब्सक्राइब करूं और अरे ना कोनो हाट ना बजरिया से होला, ना कोनो हाट ना बजरिया से होला, उमरिया के रोग है नजरिया से होला, नजरिया के रोग है नजरिया से होला, ना कोनो हाट ना बजरिया से होला, ना कोनो हाट ना बजरिया से होला, उमरिया के रोग है नजरिया से होला, उमरिया के रोग है नजरिया से होला, ना कोनो हाट ना बजरिया से होला, ना कोनो हाट ना बजरिया से होला, उमरिया के रोग है नजरिया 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 से होला। अपना रूप रंग सजा, मेहंदी हाथा में लगा, पायल कंगन भी मंगवाओ, फिर निर्भरन में जाओ, पायल कंगन भी मंगवाओ, अब फिर निर्भरन में जाओ, घूंघट काढ़ा सा काढ़ो ना कसर घालोगे, घूंघट काढ़ा सा काढ़ो ना कसर घालोगे, जो नीक लगे तो ताली बजा के 52 गज का दामर पैर मटके चलोगे, 52 गज का दामर पैर मटके चलोगे, अपना रूप रंग सजाओ, मेहंदी हाथा में लगाओ, पायल कंगन भी मंगवाओ, फिर निर्भर में जाओ, पायल कंगन भी मंगवाओ, फिर निर्भर में जाओ, घूंघट काढ़ा सा काढ़ो ना कसर घालोगे, घूंघट काढ़ा